हाणे जॾहिं नफ़रत विसारे सभु हिक थिया आहियूं त ख़ुदा खे मञ त कंहिंजे पोयां हाणे ॿारनि न ॿारजे। कुर्ब मोहबत ऐं प्यार सां रहण सिख। छा रखियो आहे नफ़रतनि में? यार बाबा मां सही थी चए, दुश्मनी जी ज़िंदगी में माण्हू हर वक़्तु ख़ौफ़ ऐं परेशानियुनि में थो रहे, सुकून जी निंड ई न आहियूं करे सघंदा। बाबा मूं तौबा कयमि, चओ त मां हिन खट खां वठी ओल भित ताईं गीसी कयां त ॿीहर बाबा मां को बि ममण कोन में कई थी। हाणे सॼे ॻोठ त मूंखे माफ़ करे ई छॾियो आहे, तूं ई माणे मूंखे ॾींहं क़यामत ताईं बख़्श कोन कंदा। मां तोसां विढ़ा कान थी, पर तोखे सम्झायां थी। लोह रख थड़ी जॾहिं ॾंद भिकूड़े जेके मूंसां डायलॉग ॻाल्हाईंदी न, दिलि थी चए ॿटरी कढी छॾियां। अड़े ख़ुदा जी बंदी हिन शरीफ़ नफ़्स इंसान में अकुल आहे। मां शरीफ़ माण्हू आहियां, हरूभरू तव्हां मूंखे शैतान पे था चओ। हिन दिमाग़ में ठिकरियूं कोन्हनि जो हे ठड़ पियूं कनि। सभु सम्झा थो, पर ये महिरबानी करे मूंखे लेक्चर न ॾिसी कर। तोखे सम्झाइण मुंहिंजी तौबा ज़ारी भित में मथो हणणो आहे। यार बाबा हाणे हलण जी कर, उते सभु गॾु थी विया हूंदा। अरे जॾहिं हिन वाव चमड़ीअ जा लेक्चर ख़तमु थियनि त हलूं न। और जॾहिं बि घर खां ॿाहिरि निकिरी न त महिरबानी करे बिस्मिल्लाह करे निकिर, त चङा ईअं भलाई थी। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिन टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।